बाप रे बाप कितना भारी बा। बुढ़िया सास नहीं ना देखत हमार छिनरी जब देखा तब हमारे ऊपर लागो रहे 5 रुपया मांग दा। ए मम्मी जी 5 रुपया दीदी सैंपल के ना तू लोग धो बुझा पर कर बुझा बारू रे बुझा छिनार कहीं की एकरे के बेच बेच के गड़ी किशमिश छोड़ा बादाम खूब ठेल के खाई ना क्रीम पाउडर इतना लगातन के चिकना जतनी सुंदर लागतनी। उ बुढ़िया ठठरी भी है जब तक ठंग ठंग कइले रहती है छिनार कहीं की। आहा चलो पहले बेचे तो 50 किलो उठतो बा हमरा से ई है एकर इतना गांव में अपना नैहर में इतना महा चोटिन रहनी ना कि घर में कोनो चीज के कमी ना होता रे। आलू भंटा प्याज धनिया लहसुन मरचा चोरा चोरा के लिए के घरे रख देते रहे। माई बाप के भारे ना पड़त रहे कुछ चोटिन कुछ कीन के रख देबो करन सर। चलो कनिया ना कनिया। हाँ मम्मी जी कैसन दिन भइल बाजी खावर मार जैसे खूब सुघर दिन भइल बा। देख अब रजाई के खोला निकाल के बेडशीट निकाल कुल फीच फाच के अब भरा जाओ ठंडा खत्म। हाँ मम्मी जी हम रख देम रे बजाई कने की माड़ा निकल ले बड़ुए बेरा जब तक तब बुढ़िया जहरे पिए के बात कर। हाँ मम्मी जी निकल ले बन जाए पी ली मार भात तनी खा दन हमर पेटवा ठीक बा गुड़ आए लगता गरम मसाला खा के। अच्छा जाए छिनार कह के तार रुपया ना लागता सब्जी बनावे के तार गुड़गुड़ा पेट। चलो ले जाके बेचे दो पहले तब ना सामान ले आई हैप्पी फूफा बाहर ना जाइबो। अब घर ही 5 बीघा खेती होता तो अब का के देखे वाला बा। आई हो माई जा तू अब वो घरी कहत रहनी ना के हरे के हो फूफा फोन मार ठीक बा साजी के बतिया लिया ठीक नती कहीं का 5 बीघा खेती करत ल तो का हो खेतिया में के कहवा जाता पता कइला हो कहिए से कहत नहीं भर कोठिया गेहूं धने गेहूं खलिया गइल भर कोठला चाउर धने चौरक तोरा के कहन त ना माई हमार मेरा ओसा ना हो सकेले। तो माने का करतन जा गहुआ पियो तनी जा खा तनी जा। तोरा के कुछ दिन पहले कहन न बचवा हमरा शौक बे तोर मेरा बेचे थे ना माई हमार मेरा ओसा ना है माई। देख माई कुछु कह बाकी री मत कह कि तोर मौगी बेचतिया घर में रहते तो बेच देतिया। ओ ओकरा भी डब्बा डब्बा गड़ी किशमिश काजू हॉर्लिक्स कहां से ओकर बाप माई कितना धनी बा पहुंचावता। अरे जब आवेला सब ओकर बापा भैया तब बोरा में बैग में कस के लेके आवेला सन। जब दहेज में एगो अंगूठी दे अगर त बाप के अटबे ना कल रोवे लागल जान तले बबुआ का ई बिरा हम अपने हाथे पकड़ ले बने अपन आखी 50 किलो के धान के बोरा धइल बा घर में ना मार घिंचतिया घिंच के बनरसिया के नाम ले तो बनरसिया के दुकान पर ठेकावतिया राता 50 किलो बोरा के धान खींच के लेके जातिया। हां आयाम ना तो विश्वास तो चल तोरा के देखाव तन चल करे माई उ तो एगो रजाई बिछावे के रहला तो कहले कि भारी लागत बिछावा दी 50 किलो के धान कैसे उड़ावत गरी ना उतना नटंकी तो हमनी के विश्वास कर सके बेचारा से उठे रे ना बेचे खातिर ना बबुआ केहू हो गइल कह देम ना हम कहि ले जो तोर हो गइल तो उठा के चल जीबो। चल त देखी त अरे नती हाला मत करी हाला ना चुपे चोरी चल ऐसे बनरसिया का नाम लेत रहिए आ उ बनरसिया नती वो भड़ुआ बा ओकर त फायदा बा 12 रुपया किलो लेवे के त 8 रुपया ले ली लेते हो चोरी का कोसई माल लेवे ना चल त चल त कनिया के 50 रुपया तार बचता। 50 रुपया बचता। हां है तना सामान लेला के बाद सुने भैया देखो हमारा फिर ना आधा बोरे में हिंका चाउर बनो हां आज वो रात के लेवे खाती कहां से हमारा से उठा तो नहीं के कितना मुठा उठा के आइब लड़की जात बन क बजे आय क बजे रात के 3 बजे भोरहरिया में भोरहरिया में। हां सरवा हमार ससुई सुत रहेले अच्छा 5 बजे जागेले ना तो हम लास्ट ठिकाने लगा देबो। हमरे से आई के मोटरसाइकिल और साइकिल ले देखो भाई मोटरसाइकिल लगा ले आइबो ना का निमन रही ले बता ले एगो मोटरसाइकिल दू बड़ा गांज दे लेके चल जी। ठीक बा ठीक बा कनिया ये पे कर अपन दो का दी नमारा बा रुका खली रुका भैया चमकीला बा केने ध देल बना हो ले जा ये भैया का हो हाथू देले हवा का बोला अरे हमार छोहाड़ा बा हेकारा में बा। हां अच्छा कनिया ना कि हमनी घर धान चाउर गेहूं सब कुछ होला जबे तार दुकान में लागे कि घाटा लागता नहीं खे धान चाउर बेचे खातिर हमरा के फोन कर लिया हम बेच देबा।
ठीक बा हमरा घर बहुत चीज बेचाऊ बाटे। धरी धरी सास सास छिनरी के तो कुछ समझे में ना आवेला। 3 बजे आई फोन हाँ 3 बजे आई जाई। साग छिनरी के कुछ बुझाई दुकाने पे का करतन रे? चाची तू चुप का कर दुकान पे बड़ी मम्मी जी किने घर में भतार काश से किने आइली काश से माई गई रही नहीं है ना तो माई देले रहे 500 रुपया हुए खाती है। तारी माई का खूब एमा उमा करो 500 रुपया कितना दिन चल रे छिनरी कितना दिन चलेला तो 500 भैया। रुपया अरे तू चुप सारा 3 बजे भोर में बोला बता तो के उहे भोर हम कमी नहीं खातरी। अरे यहाँ के कहती कि 3 बजे भोर में ठंडा बड़ी लागत आटे। अच्छा आज या गरम करे कातर छितर बालू काजू किशमिश खिया के मोटवा दे 3 बजे भोर 500 रुपया लेके आ लियो कि धान के बोरा 500 रुपया एकर सीसीटीवी कैमरा अबे चेक कराए 4 आदमी के बोला के 500 रुपया देला सियक एक बोरा धान। देखो चाची हम दुकानदार वाला हई हमके कुछ लिए वो हम ले ले वो घर बिगाड़ देबो का दल से सच बता। हम कोई नहीं बोलावे नतियु बनारसी देखो बाबू का गाड़ी मत दो न तबे बोलाई न त का करियन कोनो ठीक नहीं खे का करू बात खोल के नंगा का मारा मुन करा के जानते नहीं रुक रे का ले कैली 500 रुपया की धान 500 रुपया 500 रुपया के धान 500 रुपया मामा हां ए धान लेगे। हां क किलो भइल हो धान हां क किलो 35 किलो 35 किलो हां 35 किलो का धान उठ जाता आ 2-4 किलो का आ कितना के भइल 500 35 किलो धान खाली 500 के चिहाद जिसे बाला जा सर लोग सोना चानी हो आ सर उ सोने चांदी बा हम नहीं खाते। अरे हमर बाबा का साली नहीं छोड़ कहिया के बचता ले कितना दिन से होले हमार घर के चाउर आटा गेहूं कुल मरले में के धुरकुस उड़ा के रखले बिया रे दोकानवा तोहार घर के चाउर गेहूं बेचत है तो तू समझाव हम दुकानदार हैं भैया कहतले हमरा कमजोरी भइल बा हमरा के गड़ी किस्म सोहाड़ा दे खा के मोटाई के तो बा कमजोरी भगावता ना हम सामान देतनी भैया पकड़ हई बनारसिया के दुकान पे ले ले धान बेचतिया ना देखो हमर बाबू के गाड़ी मत दिवाओ धान के बोरा कहां बा हो काहे के हम बोरा देब का धानवा नहीं को खोजा तू बोला तू है ना धान के सही तेरे बोरा खोतल ना बाबू ट्रैक्टर पर लाद के ले गोला कोचस ना आवते देरी या ना माल पास होते देरी एक दिन में एक ट्रैक्टर माल होला चल चोरी के मोय कनिया चोराते तो होई लार न पिया चल घर अरे हई काजू किशमिश हां एगो कहा तने चिकनात के आई मिठाई खातरू अपन भतीजा के भेजवाई तबे नाम होई भोसड़ी के छिनरी कितना रे वो बोलत है जी मम्मी जी यार 5 रुपया मांग दो रोए बताई 5 रुपया मांगे मम्मी जी शैम्पू किने के दी नहीं क्या करनी है माटी से मार धोला कैसे धोली चोरा के माटी सैंपल के काहे ना जी मजबूर बानी हमें कुल करे का बोला मुखिया देखा जा झगड़ा करबो जा त हमर दरोगा साहब को बुलाए पड़ जाई ए मर्दे कैसन तू आदमी बड़ा मेहरारू तू बिगाड़ न देबो हम मेहरार बिगाड़तनी हां हम नारद भइल बानी कि घर घर जा बतियावतनी आवे तो का आवे द ए ले जो सरावा कहीं का 100 रुपया का ले गइले 3 बजे भोर अरिया में पहुंचा तनी लेकर ट्रैक्टर ना मैल घरवे के चौरा गेहूं लाद लेतनी